बतावता आवे चाहिए ना कटिया जब चपी लागल बा बड़ी बात तू बहुते नहीं कहा अब बड़ी बात देखत रखी इतना कार बाटे हां अरे बोलत कान बोले भाई हां तो बोलत नहीं है देखत रहे जब चपी कटिया गोड़वे तबा नहीं आवते बानी हां तो झट्टे आबो ठीक बा आवते भाई की लेट न होती है ठीक बा हां कह जाए बा झट्टे आवो की करबा करा के ओकरी बजाई आवत बगान तब ए पहलवान भाई अरे कैसन अगुआ तो कैसे बना बिया के आवते नहीं थे अपन हैजा पहलवान आ गेल बाने नो बना तो भाई तू अगुआ हवा तो कहाँ टाइम दे के बाण तो जानता नहीं है दौड़ी या कटिया लागल बा तो कहाँ तो समय बा देखते बानी ना रहल समय अरे उ तो मानु देखले जाता सब कपड़ा है तो यही खातिर हमार लेट भइल हो हां तो हैजा आ गई बताई का कहता नहीं आ जब वो आवे तो न बतावल जाई या चाहे पूछल जाई हाँ तब हम तो देखी वो अपने खुदे पूछी सियारे कुकुर के बियाह करावे नहीं तो आदमी हो ना हाँ अच्छा अब तो देखले जाता कि जे बात निकला जवाब सेवा सत्कार करो ना आओ अरे महाराज अर्जुन जी चलो बिछा अरे ठीक बा ठीक बा नो आज अरे खटिवा आई बैठे का करबा गांव भर के लोग इनके पहलवान कहला तो हमहू पहलवान कहिले अरे महाराज सब पहलवान है यही बाकी क्या करब इतना बियाह लगा दे भाई कोने नो कुकुरे के बिलार के सियार के सबके बियाह लगा दिया भाई एको बाकी नहीं के सबके बियाह लगा दे हां सबके कुकुरो बिलार के कुकुरो बिलार के एको बियाह कटल नहीं अच्छा हाँ हमार बियाह लगावल एको कोठी नहीं अच्छा अरे हाँ। मारा तो तोरी बाती में तो दम बा अब बाती में बहुत दम बा चली ठीक बा हाँ जोन कहे नहीं जोन सच बात कहे नहीं चली ठीक वाले बाती में भाई दम रहला हां शरीरिए भरी कम बा बाकी बाती में बहुत दम बा पांच बोरा है हथवा में आ पांच बोरा है हथवा में लेके आज 2 मंजिला पे फेंक देत रहनी हो अच्छा हाँ हम बड़ी बात हम कुछ बुझत ना रहनी हो देखा बियाहवे लगाउल का हम दहिया झुराइल बा नो बाकी बियाहवे लगाउल का झुराइल बानी आ हे तुम में 5 बोरा है तुम में 5 बोरा आ हे ना देखा है ना को के आ फेंक दी आ फेंका जा सब बोरा हम बियाह लगावे नी नो तो केहू काटना पावला अच्छा हाँ आ हमार बियाह डंका के चोट पे करावे नी हां के कोई हिम्मत नहीं है बियाह काट देव अच्छा हाँ ये पहलवान भाई होंगे अच्छा आ 2 बोरा 5 बोरा हेन ने आ 5 बोरा हेन ने 2 मंजिला पे फेंके नी अच्छा। इतना हमारी ताकत बा हमारी दहिया में पता दहिया लोग था ठीक बाकी ताकत बा बड़ा अरे पहलवान के चक्कर में भुला गनी हम रोरा सब गोड़ो ना लाग कोनी बाबू खुश रही अरे बाबू का करे ना बाबू तो झरिया रहला कोई लड़ी अच्छा आता कलरिया करार हम हां आता खेत वो तो खेत बाड़ी कितना बा अरे खेत बाड़ी तो चौमुखी जोत बाबू बाबू जमीन का दुख नहीं हां खाली भरी हमरी लसनावानी नहीं खेती जे जोत पाओ एगो बाना तो वही कोई लड़िए नहीं अच्छा हाँ ये तो जोरे कोना में देखा बनो वही कोन तालाबा में बाटे 2.5 बीघा अच्छा हाँ बलुआ पर बाटे 1.5 बीघा है ना एक वेवा बाटे पर बाटे हाँ हाँ ये बहुत चलिए किलो करिया जोड़ा करिया मठिया की गोयड़ा बा वो जो बा हाँ वो हुजे 1 एकड़ बा ये मारा तो ये तो बहुत लंबा लगा हाँ हो जग बा ये जा अरे हे बरंगा की गोयड़ा मा बरुआ के तलबम बा हाँ कोई लगही बा का बरवा हाँ हाँ का हऊ है ना हाँ का हमनी का बरंगे में पड़ेला ढेर खेत अच्छा हाँ चली ठीक वाले 15-16 बीघा इनका खेत पड़ी हाँ अब कई बार जहाँ जहाँ बतलो ना बड़े बाबा बलुआ बाबा जगदुआ बाबा ये मत बढ़िया बाबा सब जगह इनका खेत पड़ी यहाँ खेत ढेर बा ये नहीं वो करा के वो जोतइबे ना करला हाँ, 7 बीघा वही तालबा में पड़ल बा अच्छा हाँ तो बुझी लेकर 15 बीघा खेत बा चली ठीक वाले 15 बीघा मान ली जुतवा लोग बहाना करता एहू कहता कि अयह सुबेरे अयह 10 तारीख के यह लइकवा पेंशनिया भेजता हमार पेंशनिया मिलता जवार भर के जोतले बानी जोतिया ट्रैक्टर 4 गो ट्रैक्टर रखल बा आ जवार भर के जोताता
आ जब समय से चल जा दुआरे पर खेते में बाना, खेते में जा तो बाजारे बाना, बाजारे जा तो ससुरारी गई बाना। यही तरह को के आते लोग को पैसा नहीं मिलत आ जोतिया कैसे होई आ 15 बीघा खेत बा। चली ठीक बाले। अच्छा ठीक बाले। 15 बीघा मान ली आ एको पैसा देले नहीं, खाली तेले के पैसा दे के काम चलावता ना। चलते आज घरे बुझाता आज भेटा जियन कि नहीं चलते बानी। चलो अरे यहाँ लौकना तो आज तो भाई बहुत बढ़िया बा। बस पानी दे दे। अरे चाचा पानी का इतना खेत भारी बा रहा नो कि यही हमन के पेट भर ल खुशी के मारे बियाहवा हमन के हो जा। आज ही खाना आवत आई तोहरे को काम नहीं थे जेतना गिरहस्त बाकी लगौले बाना ट्रैक्टर के जोतिया एको जाने खाली जोतवावे के टाइम लौकता ने आ बाकी बाजारे गइल बानी तो खनिहारे में बानी तो ससुरारी गइल बानी तो कबो कहीं गइल बानी कौनो मिलत नहीं के। आज बड़ा तुक ताल पर तू मिलल बड़ा ठीक बाटे। आप पैसा देत है नहीं कौन नहीं अब जाता नहीं बैंके पर। हाँ अब वही जैसे चेकवे ले आके तोहके दे दे। ठीक बा दे तो बता हिसाब तो हो जाओ। हाँ तो हो जा। बलुओ पर कितना रहुए? अरे बलुआ पर बाटे 2.5 बीघा। बलुओ पर 2.5 बीघा। आ डिहवा पर कितना रहुए? दिहवा पर बाटे 15 कट्ठा। डिहवा पर 15 कट्ठा। 5 बीघा नहीं बोल रहा रहुए चाचा? एक बड़ो नहीं कहत दे 2.25 बीघा बा। अच्छा 2.25 बीघा। लगा लो हाँ। ओ जा 4 बीघा रहे जब हाँ। 2 बीघा ठीक बा सब हम नोट करत हई तू बतावत जा। ठीक बा। आ जोन कोड़रिया बा जा अब वही बाटे 1 बीघा। 1 बीघा। आ पश्चिम ओरिया पश्चिम टोलवा कितना बा? पश्चिम टोलवा बा 22 कट्ठा। 22 कट्ठा बा। 22 कट्ठा। अब परतिया कितना बा तालाब में बकुली की? परवाली बकुली की पालवा हाँ। ऐसन बा कि एमे तो हमको कुछ लेकिन लागता लेकिन नहीं खे तो बीघा जोड़ाउल गेल अबे हमरा से ठीक बात बिगड़ी नहीं जितना जितना कहले बनी उतना बीघा होता जितना कहले बनी उतना बाटे नहीं नहीं ठीक बा चलो चलो बाबूजी अरे बाबू अरे नहीं छोड़ा भाई हटो इज्जत के सवाल अरे नहीं अरे बढ़िया बीघा अरे भाई छोड़ा बहुत बढ़िया और जब 15 बीघा कोई 2 बीघा कोई 7 बीघा आ खेतवा जात रही समय अब होता 10 बीघा खेत में होता हमसे 15 बीघा जोड़ा ना लो ये महाराज ये तो नियम बा हर गांव के। हाँ? 5 बीघा खेत होला बियाह शादी होला तो 15 बीघा हो जाला। बताइए मैं कोने अच्छा जब जोतिया देवे के होला हाँ। तो 25 कट्ठा के 18 कट्ठा हो जाला अब 15 कट्ठा के 9 कट्ठा हो जाला। ये हर गाँव के नियम बा एमे कुछ बुरा नहीं के माने के। ये बताइए बियाह करे तो कोई इतना झूठ बोल जाला ये हम बियाह करो हम बियाह है ना करो भैया अरे देख ली वही में दिखे से कि हम चलो भाई राम राम। अरे राम राम वही में देख ली ना बड़ी बात बिगड़े ना दे अरे महाराज तो छोड़ पहलवान बाबू हाँ बोली इतनी नहीं चल जाई जानता नहीं कि बहुत बियाह कटल नहीं आई बियाह कैसे कट जाई हमारी इज्जत चल जाई तो अब तू जाना तो हर काम देखो तो हाथ बियाह लगा के छोड़ो तो ठीक बा। हाँ देखिए तुम चिंता मत करिए अरे चल तेरी पहलवान भैया तब कैसे चली अरे नहीं हो अरे महाराज मत हटो ना हो नहीं नहीं मत हटो तू हटो अरे बढ़िया बियाह बा अरे नहीं हो अरे महाराज बढ़िया बियाह बा नहीं हो बियाह हटो मत तू छोड़ो छोड़ो ना मत छोड़ो अरे मत शायरी आपके स्वागत है।
ज़्यादा लाइक और शेयर करिए। ये हर गांव की रीत है। जुतिया कराने के लिए खेत कम पड़ जाता है और शादी विवाह में जब आता है कोई तो बांस मारने के लिए 10 कट्ठा खेत 25 कट्ठा हो जाता है। ये काल्पनिक पारंपरिक था। विमल शायरी ऑफिशियल को लाइक और शेयर जरूर करें। जरूर करें। पढ़ रहे नहीं थी, सीधा साधा